हालेलुया हालेलुया हालेलुया। खुदावंद बुजुर्ग जिंदा जलाली खुदा आसमानी बाप तेरी बेटी अपने मनंजी खुदावंद यीशु मसीह नासरी के जिंदा नाम के वसीला से आज रात खुदावंद खुदा तेरी शुक्रगुजारी करता हूँ। फिर खुदा तेरे पाक और मुकद्दस चरणों में खुदा झुकने के लिए खुदा, जिसमें खुदावंद तूने मुझे नकम्मे इंसान को ये फजल बख्शा कि मैं आज रात खुदावंद तेरे कदमों में हर रोज़ की तरह फिर खुदा तेरे हुजूर झुक पाऊँ। खुदा तेरी बेटी अपने मनंजी खुदावंद यीशु मसीह नासरी के जिंदा नाम के वसीला से देख आज रात फिर खुदा मैं उन तमाम शफायती दुआओं को, मुनाजातों को तेरे लोगों के लिए खुदा, अपने तमाम मसीह बहनों भाइयों के लिए खुदा, जो तेरे रूह कुद्स की खुदा तहरीक से खुदावंद खुदा तेरे पाक रूह की खुदावंद खुदा बोझ देने के बायस खुदावंद जिंदा खुदा पैदा हुई खुदा तेरे कदमों में लाता हूँ। और देख खुदावंद तू हमारा जिंदा खुदा है। मैं यीशु मसीह नासरी के जिंदा नाम से जो दुनिया का नजात दहिंदा है, आज रात फिर खुदावंद खुदा तेरे लोगों को खुदा, अपने तमाम मसीही बहनों भाइयों को खुदा कादर मतलब खुदा तेरे कदमों में लाता हूँ। और खुदा तेरी बरकत और सलामती की दुआ तेरे हुजूर आज रात फिर मांगता हूँ। खुदा अपने लोगों को बरकत दे खुदा, अपने लोगों के साथ हो खुदा, जिस तरह पिछले खुदा तू दिनों महीनों और सालों में अपने लोगों के साथ रहा खुदा, यही खुदावंद तू आज भी खुदावंद कल के दिन भी खुदा सुबह से लेके शाम रात तक खुदा तू अपने लोगों के साथ हो खुदा, और अपने लोगों को बरकत देना खुदा, उनके सारे कामों में खुदा तेरा रूह कुद्स खुदा जिंदा खुदा, उनके सारे कामों को खुदा, जिन कामों को हाथ लगाएं संवारने वाला हो खुदा, यीशु नाम के वसीला से खुदा तेरे लोगों की ज़िंदगियों के तमाम ऐसे काम जो खुदावंद रुके हुए हैं खुदा, तो मैं खुदा के बेटे यीशु मसीह के ज़िंदा नाम से खुदा आज रात खुदा सारे कामों को रिलीज़ करता हूँ खुदा, यीशु नाम की वसीला से, यीशु नाम की कुदरत से। ऐ बाप तमाम काम खुदावंद जिंदा खुदा तेरे खुदावंद खुदा रूल के मदद के वसीला से खुदा तकमील तक पहुँचे खुदा, और तेरे लोगों की बरकतें खुदा तेरे आसमान से जारी हों खुदा, और खुदावंद जिंदा खुदा हर तरह के खुदावंद खुदा अब तेरी हर तरह की खुदावंद खुदा मायूसी ज़िंदगियों से जाती रहे खुदा। मैं दरख्वास्त करता हूँ आज रात खुदा कि कल के तमाम दिन में खुदा सुबह से लेकर शाम रात तक खुदा तेरे पाक और मुकद्दस फरिश्ते तेरे लोगों को आगे पीछे से घेरे रहें खुदा, क्योंकि तू ही हमारा हरावल और चंडावल खुदा है जो हमें आगे पीछे से घेरे रखता है खुदा। तेरी भाड़ मांगता हूँ तेरे लोगों के चुगिर्द, जो भाड़ खुदा तूने अपने बंदा अय्यूब के चुगिर्द लगाई, ऐसे ही बाढ़ खुदा बर्रे के लहू की बाढ़ लगा, तेरे रूह कुद्स के मसा की बाढ़ हो खुदा तेरे लोगों के चुगिर्द खुदा। और खुदा तमाम मसीह बहनों भाइयों को बरकत दे, और खुदा इन खूबसूरत दिनों में खुदा ईद पेंतिकोस्त के दिन में खुदावंद खुदा तेरे अजीब और जलाली काम इस ज़मीन पर खुदावंद जिंदा खुदा वक़ू हों खुदा, तेरे बड़े काम जलाली काम खुदा कलीसियों ख़ानदानों घरानों में खुदा ऐसे तेरे रूह कुद्स का नज़ूल हो खुदा कि हर तरह के जुए और बंधन टूटे खुदा। और खुदावंद तमाम तर खुदावंद खुदा अपनी तमाम कलीसिया पाकिस्तान को खुदा तेरे ज़ोर लाता हूँ, तमाम मिनिस्ट्रियों को खुदा, तमाम चर्चेस को खुदा, तमाम तेरे खादमों को खुदा, तेरे मुकद्दस लोगों को खुदा, तमाम मसीही गाने वाले बहनों भाइयों के लिए खुदा, तमाम परस्तारों के लिए खुदा, मैं तेरे पाक रूह के नज़ूल को कसरत से मांगता हूँ खुदा जिंदा खुदा। और दुनिया में खुदा एक अजीब खुदावन तेरी कुदरत खुदा इस साल खुदावन ईद पेंतिकोस्त के दिन खुदा नज़ूल तेरे रूह के नज़ूल के बायस मुमकिन हो खुदा।
اے باپ اور تیرے لوگ برکت پانے والے ہوں، تیرا شکر ادا کرتا ہوں۔ دیکھ میں آج رات پھر خداوند زندہ خدا اپنے ان تمام مسیحی بہنوں بھائیوں کے لیے جو کسی طرح سے بیمار ہیں خداوند کسی بھی پریشانی میں مبتلا ہیں تو میں خدا کے بیٹے یسوع مسیح کے زندہ نام کے وسیلہ سے خدا تیرا نکمہ سا خادم ہوتے ہوئے، ادنا سا خادم ہوتے ہوئے ان تمام پریشانیوں اور بیماریوں کو خداوند یسوع مسیح کے زندہ نام سے حکم دیتا ہوں کہ تیرے لوگوں کی زندگیوں سے فعل فور دور ہوں۔ خدا کے بیٹے یسوع مسیح کی قدرت اور رحمت انہیں گھیر لے تیرا روح القدس خداوند زندہ خدا ان زندگیوں پر جنبش کرنا شروع ہو میں ان کے سر کے بالوں سے پاؤں کے تلوے تک اندرونی اور بیرونی طور پر برے کے لہو کو لگاتا ہوں اور یہ کمانڈ کرتا ہوں کہ ہر طرح کی ناپاک تاثیریں، ہر طرح کی بیماریاں خدا کے بیٹے یسوع کے زندہ نام کی قدرت سے رموو ہوں۔ ان تمام بدنوں سے تیری بحالی چاہتا ہوں تیری تازگی مانگتا ہوں۔ تو ایسا کرنے کی قدرت اور قوت اور طاقت رکھتا ہے تو نے خداوند اپنے لوگوں کو اختیار دیا ہے، تیرا شکر ادا کرتا ہوں۔ دیکھ خداوند اس جون کے مہینے میں تو اپنے لوگوں کو برکت دینا اپنے لوگوں کے ساتھ ہو اس جون کے تمام مہینے میں تیرے لوگ کثرت کی برکت پائیں، تازگی پائیں تیرے رول کو سے معمور ہو جائیں اور بہت ساری زندگیاں مانگ لیتا ہوں پھل مانگ لیتا ہوں تیرے خادموں کے وسیلہ سے بہت ساری زندگیاں مانگتا ہوں توبہ کی توفیق بخشنا گناہ میں دھسے ہوئے لوگوں کے لیے میں تیری منت کرتا ہوں کہ تمام جبے اور بندھن ٹوٹیں اے آزاد ہوں یسوع مسیح کے زندہ نام کے وسیلہ سے آزاد ہوں اور خدا کے بیٹے یسوع مسیح کو اپنا نجات دہندہ قبول کرنے والے ہوں۔ تیرا شکر ہو تو ایسا کرنے کی قوت اور قدرت رکھتا ہے تیرا نام مبارک ہو زمین کی انتہا تک تیرا نام مبارک ہو منت کرتا ہوں اس دعا کے وسیلہ سے جو بہن بھائی بھی جو انسان بھی اس دعا کو سنے، اس دعا میں شامل ہو ایمان سے قبول کرے اور تیرے نام کو جلال ملے، ان کی زندگیوں میں تیرا روح القدس فل کام کرنے والا ہو کیونکہ خداوند کام تو ہی کرتا ہے جو اپنے روح کے وسیلہ سے کرتا ہے تیرے روح سے ہر طرح کے پہاڑ میدان ہو جائیں اور سارا جلال باپ بیٹی اور روح القدس کو ملنے والا ہو۔ تیرا شکر ادا کرتے ہوئے یہ دعا تیری بیٹی اپنے مننجی خداوند یسوع المسیح ناصری کے زندہ نام کے وسیلہ سے مانگتا ہوں، آمین۔